रहे और कतना जमीन बा तहनी लोग के खुद देख लो जौन कि हेने भी थोड़ा सा कट लाइन बाटे। कतना करोड़ के जमीन बिया और कतना बीघा जमीन बिया में कतना खर्चा लगल बा। और पावर स्टार पवन सिंह जी एजा कब कब आवेले। लेकिन जी नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी हम तो आइए गइल बानी पावर स्टार पवन सिंह जी के हवेली पर खोजत अब बहुत परेशान और बहुत मुश्किल से होनी है। लेकिन ऐसा समय पर हम पहुँचनी कि हमरा ठोंगा ना भेटाइल। कुछ दिन पहले 4 से 5 दिन पहले पावर स्टार पवन सिंह जी अपना भूमि के पूजन करे एजा आई रहे और बतावल जात रहे कि वो भूमि पूजन में 1500 किलो मिठाई लेके आई रहे। जौन कि रौरा लोग देख सकत हैं कि कुल ठोंगा ओंगा फेंकल बाटे। और दिखा दो भाई, और एगो एजा रेवटी लागल बाटे और साइड में एगो हाई रूम बनल बाटे जौन कराकट के ही बाटे, जौन काम उम होखता और उमें सामान रखल बाटे। लेकिन हम ऐनी ओइसन समय पर कि हमारा ठोंगा ना भेटाइल और तहनी लोग के देखावत तानी कि कहाँ भूमि पूजन भई रहे और कतना जमीन बा। तहनी लोग के खुद देख लो जौन कि हेने भी थोड़ा सा कट लाइन बाटे। हई जौन रूम बरांडा बनल बाटे जौन सामान उमान रखल बा, ओकरा बाद हेने भी थोड़ा गोइल बाटे जमीन, जौन कि देख लो तहन लोग के खुद देखावल जाते। और हेने के तो नज़ारा तहन लोग के खुद ही देख लो कि कतना लाम बाटे और कतना दूर में बाटे, जौन कि खुद लौकता तहन लोग के भाई। और हम देखावत हैं तहनी लोग के कि कहाँ भूमि पूजन भई रहे। तो आओ भाई, ये हटे जौन कि रेलिंग मारल बाटे, काम एकदम चलत रहा लेकिन अभी बंद बाटे। और एजा पावर स्टार पवन सिंह जी के भूमि पूजन भइल बाटे, जौन कि एकदम नज़दीक से देखा दो। जौन कि 4 से 5 दिन पहले एजा पवन सिंह आई रहे और यही जे भूमि पूजन भइल बाटे, जौन कि खुद लौकत बाटे। और इतना बड़ हवेली बाटे कि मत पूछलो। हम एजा कतना बड़ और कतना आलिशान भवन बनई है कि ओकर तो जवाबे नहीं है। और भवन और बनावे से पहले अभी तो बाउंड्री मारवा के छोड़ल बाटे और काम अभी बंद बाटे, बंद हो गल बाटे। और एजा केहू बाटे ना, अभी सब बंद बाटे और रूम भी बंद बा। रेवटी में भी कपड़ा होई थे जे सुतेला हो जा, चौकी उकी एगो रखल बिया। लेकिन एजा केहू बाटे ना, यही तरह रेवटी खाली बिया। अगर केहू एजा रही तो हम चाचा जी से पूछती और कुछ जानकारी लेती कि कितना करोड़ के जमीन बिया और कितना बीघा जमीन बिया और बाउंड्री मरवावे में कितना खर्चा लगल बा। और पावर स्टार पवन सिंह जी एजा कब कब आवेले। लेकिन एजा केहू बाटे ना, तो हम अतना रौरा लोग के दिखा देनी कि कहाँ जमीन बाटे, जौन के रोड के एकदम किनारा बाटे। गाड़ी चलत आवत जात बाड़ी सा और जस्ट नीचे बाटे जौन तनी रौरा लोग के देख लीजिए कि एकदम गाड़ी आवत ही सा। रोड से जैसे ही एंट्री करम जा तो एकदम पावर स्टार पवन सिंह जी के हवेली में जहाँ बना ताटे ओजा एंट्री कर जाइम जा। लेकिन अतने बाटे रौरा लोग के दिखा देनी, अतने कह के